जय जोहार संगवारी हो, चुनावी गोठ करे बर हमन पहुंच चुके हन बालोद जिला के गुंडरदेही विधानसभा क्षेत्र के ये रनचिरई गांव में। और अभी हमन खड़े हन एक बियारा में, जिहां किसान मन ह गैरी मतावत हे ये पर्दा उठाए बर। और गोठ बात करबो, ए डहन काखर जो है माहौल नजर आथे। आओ भैया, थोड़ा गोठियाहू गा एकन। अभी ये माटी ल मतात हो, ते का चीज बर मतात हव? एतिया नहीं ये बियारा भांड़ी बर्तन हरे गा। अच्छा, तोर का नाम है? दुर्गा चंद्राकर। घोषणा पत्र आ गे भाजपा के अउ कांग्रेस के, त काखर स्थिति मजबूत लगत हे घोषणा पत्र आए के बाद? घोषणा पत्र आए के बाद में तो ये कांग्रेस के लहर दिखत हे यहाँ। का के सेती? यहाँ का है कि हमर गांव में लिफ्ट चालू करे हे, पहली बात है। 15 साल से का है कि वो मन रहिस हे भाजपा वाले मन कुछ नहीं कर पाइस, सब चोरा के ले गए। अच्छा। लेगवा दिस, ओकर बाद में भूपेश से चालू करे, भूपेश ठीक है। किसानी काम करथस? हव। के एकड़ हवे? 10 एकड़। धान पान कैसे है ए साल का? अच्छा है। अच्छा है। हव। तो किसान मन बर बढ़िया घोषणा करे हे कांग्रेस सरकार ह? हव। लगत हे जो घोषणा करे हे वो पूरा करही? पूरा करही। ऐसे? हव। और नहीं करही ता? करही, कैसे नहीं करही जी? करते तो आत हे गा, करही। चला ठीक है, करही ऐसे कहाथे। हाँ भैया, तहूँ एकन गोठिया ले गा दू शब्द, तोरो राय जान लेथन हमू मन ह। नाम का है तोर? नितेश चंद्राकर। अभी पढ़थस कि काम बूता म भिड़े च? नहीं, काम बूता, किसानी। अच्छा, किसानी? हाँ। इही डहन आना एकन। अच्छा, त ये बताते हैं, युवा भी हस बढ़िया, और युवा मन बर का काम बूता करे हे कांग्रेस सरकार ह? बहुत काम करे हे। जैसे कि एक आध? पता नहीं। पता नहीं, बहुत काम करे हे किथस, अउ पता नहीं घलो किथस गा। बहुत काम करे हे ना। अच्छा। हाँ। तुम्हर गांव डहन बिजली, पानी, सड़क, स्वास्थ्य, एखर लिए काम होए? अब सड़क के काम चलत हे अभी, चलत हे। बरसात में रुके हे। हाँ। अउ बिजली उजली ठीक रहिथे। ठीक रहिथे? हाँ। हमर विधानसभा में तो कका आही गा। अच्छा, इही डहन आना चाहिए। हाँ। कका आए के का ऐसे कारण है? का है, किसान के लिए बहुत अच्छा काम करे है। अउ एती विकास भी अच्छा करत है। 15 साल से तो हमर यहाँ एक ठन रोड के कहीं एक ठन गिट्टी उट्टी कुछ नहीं हो रहिस हे। कम से कम कका के आए ले रोड वोड बढ़िया बन गए। हाँ। विकास भी होत किसान के लिए। हाँ, हाँ, है ना? अच्छा। हाँ। तब 15 साल ले रमन सरकार रहिस हे, त ओ मन ह किसान मन बर करे रहिस कि नहीं ये काम? वो तो किसान बर का करे यार, घोषणा करिस तहु नहीं दिस वो तो। का घोषणा नहीं दिस गा? अरे भाई, बोनस दूहूँ कहे रहिस हे, हाँ। 5 साल के, एको दिन के बोनस नहीं दिस वो। एको दिन के नहीं दे, कैसे गोठियाथस गा? 2 साल के बोनस ला दिस भैया, चुनाव आइस तब, ओकर बाद तो फेर बंदे कर दिस, देबे नहीं करिस। कका कम से कम कहीं करिस, किसान के बोनस ला देत हे, सब ला देत हे। तो ये साल तो भाजपा ह 3100 देबो कहात प्रति क्विंटल किसान वो मन ला। दोगला है यार, वो है ना, वो दोगला काम करथे वो। तो जीत नहीं दी? नहीं दे वो, वो समेत कहे रहिस मोदी गा। गारंटी है कहात हे? मोदी की गारंटी है, यहाँ की गारंटी नहीं है ना छत्तीसगढ़ के। अच्छा। मोदी की गारंटी है, मोदी तो बहुत बढ़िया काम करे, ओकर लिए हमला कोई तकलीफ नहीं है। हाँ। पर यहाँ छत्तीसगढ़ के लिए भाजपा करही, ऐसे कोई उम्मीद नहीं है। ऐसे? हाँ। एकदम खुन्नस में हस गा। खुन्नस के बात नहीं, हम तो मोदी जी ल देथन जी, खुल के देथन। अच्छा। पर यहाँ के लिए अपन कका है। ऐसे? छत्तीसगढ़ में। तो के सीट लावत तोर नजर में ये बार? अब कम से कम बहुमत तो आही। बहुमत आही? हाँ। पिछले बार एकदम बहुत सीट आए रहिस हे, दरी पिछले बार तो फुल आए रहिस हे, ए समय कम होही थोड़ा। का सेती, कामे का कमी नजर आथे? ओकर कार्यकर्ता मन भी कुछ ऐसे काम करे है, जेकर से आम आदमी नाराज है। नाराज है? हाँ। तो तुम्हर क्षेत्र में यहाँ विधायक रहिस हे कुंवर सिंह निषाद, ओखर से सब खुश है कि नाराज है कुछ? ओकर से तो आदमी खुश तो नहीं है, पर का है, कका ल देख के देत हन। ऐसे? हाँ। स्थानीय विधायक के काम का मजा नहीं आथे? मजा नहीं आत ओकर काम। वो हा अपन चेहरा से नहीं जीते वो हा, पर वो कका के चेहरा से जीते। ऐसे। तो ये साल जीत जाही वो, ये बार भी? जीतना चाहिए। प्रत्याशी कौन कौन है भैया, नाम बता दो ना। अब एक तो कुंवर निषाद है कांग्रेस से, हाँ। और दूसरा बीरेन साहू। तो यहाँ जातिवाद भी चलत है। अब जातिवाद में देखो भैया, साहू बाहुल्य क्षेत्र है, है ना? एकर भी प्रभाव पड़ सकत है। प्रभाव पड़ सकत है। चलो ठीक है। हाँ। तो ये साल के धान पान कैसे है तुम्हारे इस क्षेत्र में? धान तो हमारे यहाँ बहुत अच्छा है, है ना? हो गए लुए के लायक? लुए के लायक हो गए, चालू हो गए हैं, मंडी भी चालू है, चलो, चलत है। ठीक है, ठीक है, बढ़िया। ठीक है। रनचिरई गांव के ये बरगद पेड़ के नीचे हमन बैठे हन, सियान मन हबे, सियान मन से गोठ बात करबो, अउ इखर मन के का कहना है जाने के प्रयास करथन। गुंडरदेही विधानसभा क्षेत्र में आथे ह। बाबा, तोर का नाम है गा? कृष्ण कुमार साहू। साहू जी, ये बताहू, तुहर डहन काखर लहर चलत हे? हमार तो अभी तो जो है, कांग्रेस के ज्यादा दिखत हे भाई। अच्छा, का के सेती गा? अब का के सेती तो नहीं जानो भैया, वो आवत हे, जात हे, उही मन ज्यादा है। ऐसे? कांग्रेस मन। भाजपा काबर नहीं दिखत हे? प्रचार प्रसार में कमी हे का ए डहन? नहीं हे, वहू मन आही। फेर आय नहीं हे अभी। अच्छा, लहर लेकिन कांग्रेस के, अइसे कहना हे। हाँ, लहर कांग्रेस के लागत हे। बढ़िया काम बुता होय हे ये 5 साल में? काम बुता ठीक हे। ठीक हे। अउ 15 साल में होय रहिस कि नहीं काम बुता, भाजपा के सरकार रहिस त? वो होय रहिस, फेर कम रहिस हे। कम रहिस हे, 5 साल में ज्यादा कर रहिस? का के ज्यादा करही भैया, सब दिखावा हे। अरे। हाँ। चलो ठीक हे, दिखावा हे किथे बबा। तोर का नाम हे गा? तातू राम साहू। साहू जी, का लगत हे तोर नजर में ए बार? कांग्रेस जीतही लागत हे। अइसे? हाँ। एखर का कारण हे? अब हमर क्षेत्र में 15 ठीक गांव में लिफ्ट इरिगेशन ला चालू कर दिस, शासन में आइस त, उही में जनता बहुत खुश हे। फायदा मिलही ओखर से अउ? ओकर से अउ फायदा मिलही ओला। शराबबंदी घलोक तो बात करे रहिस किथे। शराबबंदी करे रहिस, लेकिन कोनो जगह त नहीं होइस, अउ बाढ़ गे। तो बंद होना चाहिए कि नहीं त? होना चाहिए बंद, लेकिन एको झिक नहीं करत होल में, तभी न भाजपा कहात हे, न कांग्रेस कहात हे, शराबबंदी करबो कहिके। ठीक ले भाई। दाई, तोर का नाम हे? मोर चंद्रिका। हाँ, कोन ला वोट देबे? मैं तो भाजपा को पसंद है भाई, शुरू से। अरे, एमन तो कांग्रेस ला कहात था। हाँ, भाजपा का है, देख, बाल बच्चा इतना पढ़ा लिखा है, इतना ये किया है, उसके बेरोजगार है, उसके लिए कुछ तो करो। है, किसान भाई को भी कर रहा है, नहीं कर रहा है, नहीं कर रहा। किसान भाई इतना ही खुश है, हमको दे रहा है, नहीं दे रहा है कह के। बेरोजगार है, उसी को नौकरी दो, उसी को काम में लगाओ। कितना पड़ा हुआ है संसार में, इतना बेरोजगार, पढ़े पढ़े सब पड़ा हुआ है। और अपने बच्चा को भी पढ़ाओ लिखाओ, है। सबो तरफ ध्यान देना चाहिए, अइसे कहना हे। सब तरफ ध्यान देना ही है, देना है। है, किसान भाई ला भी जिताओ, किसान भाई ला खुश है। ऐसे तो बिना पैसा के चावल तो खा ही रहा है, किसके भरोसा खा रहा है भाई? है, किसके भरोसा खा रहा है? कोई भी है, कोई सरकार दे रहा है, खा रहा है उसी को, है। तो बेरोजगार मन ला रोजगार मिलना चाहिए। रोजगार मिलना चाहिए बस। बेरोजगार है, बच्चे लोग पढ़े लिखे हैं, हर घर के बच्चा पढ़ाओ लिखाओ, सब करो। महिला मन बर का काम बुता होय हे ये साल, ये बारी जो है 5 साल में? 5 साल में अब वो मोला नॉलेज नहीं है उतना, का किया है, का नहीं किया है, तो हाँ। चलो ठीक है। है ना। आप मन का बोलना चाहो भैया, ये बार के जो है चुनाव में काखर स्थिति मजबूत नजर आत? ग्राम पंचायत रनचिरई के पूर्व सरपंच जी। पिछले 15 साल के पूर्व सरपंच। जी। और ए साल के एक्टिविटी में अध्ययन करत हूँ, जो सरकार किसान के हितैषी है, है ना? तो जो किसान हितैषी है और वादा करथे कोनो सरकार ह, वादा ल भूल जथे, लेकिन कोनो सरकार ह वादा करथे और वादा ल पूरा करथे। तो भाई, हम तो ना, जो वादा पूरा करने वाला आदमी है, हम ओकरे समर्थन में रहबो और हमेशा से रहबो। मोर कहना के मतलब ही है कि हमर छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ ला कृषि प्रधान प्रदेश कहे गए है। जी। और चूँकि हम ना खेती किसानी से बिलोंग रखथन, आज हमर बेटा है डिप्लोमा के बाद इंजीनियरिंग करे है, 2 साल से प्राइवेट सेक्टर में जॉब करत है, गवर्नमेंट एम्प्लॉयज में ओकर लिए कोई जॉब नहीं है। हमर बेटी डॉक्टरी करे है, प्राइवेट सेक्टर में जॉब करत है, और हमर बेटी है आज प्राइवेट सेक्टर में जॉब करते हुए भी, लेकिन चलो ठीक है, हम तो अपन बेटी बेटा संभाल रहे हैं, लेकिन जो छोटे स्तर के किसान है, जेकर बेटा 8वीं पढ़े के बाद ना ढलई करे बर जात है, खेती किसानी में काम करत है, निंदई कुड़ई में जात है, ओकर एजुकेशन बर कोन का चीज सोचत है, है नहीं? लुभावना और प्रलोभना में नहीं जाना है, लेकिन जे उत्थान के काम करे के कोशिश करत है, भाई, हम तो ओकरे समर्थन में हन। जी। और हम तो ना कांग्रेस के समर्थन में हन, सीधा सीधा बात। बाबा, ते कौन गांव के हरस? रनचिरई रथों मैं। त तुंहर डहन काखर जो है माहौल नजर आथे? अब माहौल में काला बताऊं, वो तो भूपेश है, 1000 पेंशन दूं कहे रिहिसे, 1000, 5000 पेंशन देथे हमला, 5 साल हो गए। 5000 पेंशन खतम डाल पेंशनधारी के, बिजली बिल हाफ करूं किसे तो हाफ कर डरिस। अभी माने 20 कुंटल धान लूहूं किसे भूपेश ला बोला, 20 कुंटल काबर नहीं तौलत, 50 करता ला, बोला भूपेश मोर जेल में डालही। और सरकार बनहूं कथे हुआ। वो अभी कमल छाप छत्तीसगढ़ में सरकार बनही और मोदी जी प्रधानमंत्री बनही, मैं घोषणा करत हूँ। चुनावी माहौल काखर नजर आत तुंहर डहन? अरे यहाँ चुनावी माहौल यार, अभी तो ये बतात ना भैया, कांग्रेस के बेहाल ला। हैं, वैसने भाजपा तक चमकात हे। अपनो कुलल धोए, 15 साल ले राज करिस, कुछ तो नहीं कर सही, कुछ नहीं करी। हमर बोनस देबो कि तउनो नहीं दिस। एक झन के बोले थोड़े थे का, वो अपन अपन भाव हे, मोर मत हे भैया। हाँ, मोर मत हे। त कांग्रेस ला घलोक बने नहीं हे कहाथस, भाजपा ला घलोक बने नहीं हे, त कोन ला जितवाहू? अरे अपन मन से जेन ला देबो तेन ला देबो, काला जितवाबो रे भैया। है ना, कतको झाड़ू ल देवत हे, कतको कुछ देवत हे। अउ कुल मिला के उही पुराना जी सत्ता उहीच रही, है ना? भले बदल जी सत्ता, मगर कर्मचारी मन चोरी करथे तो कर्मचारी ल पकड़ो ना भैया। तुम्हर क्षेत्र में विकास होय हे कि नहीं 5 साल में? अरे बहुत विकास हे भैया, हमर तो रोडे ल खा गे हे अभी जी। अरे। हमर बस्ती के रोडे ल खा गे हे, समझे ना? खाए नहीं नेता। अब जोर से गोठिया फिर, तबे तोर आवाज आही। अब तक के साले हमर रोडे नहीं बन पाइस। कोन ला जितवात हो ए बार? भूपेश जी ले। भूपेश जी ला? कुंवर सिंह। कुंवर सिंह। हाँ। का के सेती? अरे विकास करत हे और का हे, रोड बनात हे। ऐसे? 20 कुंटल लेत हे, 2800 रुपया देत हे, अउ का हे? त भरोसा कांग्रेस ऊपर हे? हाँ, कांग्रेस ऊपर हे। अच्छा, बढ़िया विकास होय हे तोर क्षेत्र में? तीन पंचवर्षी तक के 30 काबर वो बोनस नहीं दिस? हाँ। हैं? और फिर मोबाइल बांटिस हे तो काकर पैसा से बांटिस? तोरे पैसा से बांटिस हे, कर्जा ल तिही छूटेस का? अच्छा। कि, हैं? कि अपन गोनी ल भर लिस का वो? चल ठीक हे, ठीक हे, और गोठ बात करथन इखर मन से। का बोलबे ते हा गा? वही तो बोलत हंव गा, भाजपा 15 साल ले राज करिस हे, 2100 रुपये समर्थन मूल्य दूं किहिस अउ 300 रुपये बोनस दूं किहिस, आज तक ले मिलबे नहीं करिस बोनस। बोनस नहीं मिले हे? कहाँ मिले हे? के साल के बोनस नहीं मिले हे? 5 साल, 15 साल के बोनस नहीं मिले हे। जो घोषणा 15 साल के नहीं मिले? हाँ, 2 साल के गा। अच्छा। घोषणा करिस हे। अउ ये दे 5 साल बपरा कतका विकास करिस हे, का कथे, किसान ला लबालब कर दिस पानी रेंगवा के। अरे दादा रे। हाँ। पूरा लबालब का, मालामाल हो गे किसान। हाँ, अब मालामाल। रमन सिंह आए रहिस हे जामगांव में पानी मांगे के, त सात ठन गांव, रनचिरई, भाटागांव एरिया में पानी नहीं पले किहिस, पानी पल गे नहीं। अच्छा। हाँ। पानी पल रेंग दिस, पूरा पल्लो हो गे। हाँ, हाँ। हाँ, अभी बंद होय पानी हे। तुम्हर क्षेत्र के विधायक भी यहाँ काम करे हे? कुंवर सिंह, काम हाँ। करे हे? काम करे चाहे मत करे, हम भूपेश ला सरकार बनाना ही बनाना है बस। ऐसे? हाँ। पूरा विश्वास हे काम करही? विश्वास हे। चलो ठीक हे, चलो ठीक हे। तो संगवारी हो, हमन ह गोठ बात करेन गुंडरदेही विधानसभा क्षेत्र के किसान मन से और जानेन इखर राय, तो बिल्कुल आप मन बने रहो हमर मोर मितान चैनल में।